बिहारी, हम तो किसी के हाथ में न आएंगे। लिट्टी चोखा खाएंगे, बिहार में बस जाएंगे। ठीक है ना? हो लिट्टी चोखा खाएंगे, बिहार में बस जाएंगे। हो लिट्टी मुर्गा खाएंगे, बिहार में बस जाएंगे। वाह, का मुर्गा बनल बाटे। कितना दिन के बाद मुर्गा मिलल बा खाए के। आज तक खाए में मजा ही आ जाई। आज का मुर्गा बा, आहा का सेंट बा एकर। बहुत दिन से मन करत रहला खाए के, आज मिलल बा मुर्गा। आज होई जम के खवाई। नाम नाम नाम, बहुत टेस्टी बाटे। बड़ी दिन के बाद मुर्गा मिलल बा खाए के। आज तो मजा ही आ गल, दिल खुश हो गई मुर्गा खा के। खाना खा के तो मजा आ गई। अब जाता नहीं सूते, 2-3 घंटा आराम से सूते, देह के रिलैक्स करें। ओकरा बाद से जौन काम होई तन कइल जाए। केहू डिस्टर्ब मत करो। अब हम सूतेम, काहे खइला के बाद बड़ी जोर हमरा नींद आवेला। हे भगवान, तनी अच्छा नींद दे देता, तनी भर पेट हम सूत ली। बड़की जीजी, बड़की जीजी, बड़की जीजी, बड़की जीजी, बड़की जीजी, सुनत नहीं का? मटकी जीजी, उठी तो जल्दी। मटकी जीजी, मटकी जीजी। हे भगवान, ये उठत काहे नहीं कि इतना देर से चिल्लातनी? कुछ हो तो ना गइल? हे भगवान, कहीं कुछ गड़बड़ तो ना हो गइल नो? जाके लगे देखे के पड़ी लागत की। मटकी जीजी, मटकी जीजी, मटकी जीजी। मटको हमरा के छोड़ के चल गइली। मटको, मटको, मटको हमरे के छोड़ के चल गइली। मटको का भइल हो? काहे खातिर रोत रू? चिल्ला चिल्ला के का भइल बाटे? बनवारी भैया मटको हमनी के छोड़ के चल गइली। अब हमनी के दिया रह जाए इनका बिना। चल गइली? अबे तो मुर्गा खात रहली हा, गाना गावत रहली हा। इतना जल्दी चल के दिया गइली हा? सुतल बड़ी, उठावा इनकर के। मटको, मटको उठा जल्दी। मटको उठा। बनवारी भैया अब ना उठी हनी। अब हमनी के छोड़ के चल गइल बाड़ी। अब ना उठी हन। ये तो सच्चो कह दिया। ये तो उठते नहीं के, इतना चिल्लाते नहीं तो। मटकू, मटकू उठा। मटको, मटको हमरा के छोड़ के कहाँ चली गइली। मटको का भइल बनवारी? काहे खातिर नोत ना इतना? का भइल बा मटको के? हमनी के मटको छोड़ी के चली गइली। दादा हमनी के छोड़ी के चली गइली। मटको हमार एक लगा से बढ़िया भले बड़ी जारी चलावत रहली हा। कबू ना कबू हमरा के डरते रहली हा। इनकरा ना बुझात रहला कि हम मरद हई त हमरा के कमे बोली। खाली जारिये चलावत रहली हा। ठीक है भइल हा। बाकी रोए के त पड़ी ना, त लोग सोची कि मर्दा एकरा के माने भी जन्मे ना करेला। बनवारी, ये तो बहुत ही खराब भइला मटको के संगे। मटको हमरा के कुछ कुछ बना के देत रहलिए खाए खातिर। मटको, मटको, किससे बुलवा रहे हो? मटको उठ जाए। मटको मम्मी किससे का हो? मोटको देखा ना का हो गइल बाटे। यही बेला ई मुर्गा खात रहली हा, गाना गावत रहली हा। का जानी का हो गइल हा मोटको के तरिया ई मर गइली हा, हमरा नइखे बुझात। ए का अब हम के तिया जीएम, केकरा सहारे जीएम? ए का बड़का पापा, ई बड़की माई के का हो गइल? ए बड़का पापा, बाप रे बाप, ई काहे खातिर शोरगुल होता? काहे खातिर रोन पीटन होता वे? हमरा नइखे बुझात। एकदम सुतल कार क के रख देले बड़ा लो। मोटकी जीजी, रोज सुतल नहीं हां? हम तो जानी कि रोवा नहीं थी दुनिया में। हमरा का भई बटे? हम तो खाना ना खा के सूतनी, एक तनी आराम कर जाओ। दिन भर कर दम छूटा रहता है, तो तनी आराम ना करी। तले सूतनी ना, तले जानता लोग मर गइल बनी हम। सब जन रगो तरह लो। मरो हमर दुश्मन, हम काहे खातिर मरी? हमरा का दुख पड़ल बा कि हम मरे जाई? मोटकी जीजी, रो कुछ नहीं के भइली, देख के हमरा बड़ा खुशी होता है।